जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। अधिकांश बांध लबालब, पानी के चिंता खत्म। छत्तीसगढ़ के 12 बड़े जलाशय म 100 प्रतिशत तक भरिस पानी। पीएम मोदी के गुजरात दौरा, सूरत म 2.7 किलोमीटर रोड शो के बाद जनसभा म कहिन, दुनिया के सबले तेजी ले विकसित होत शहर म सूरत के नाम। मध्य प्रदेश के जबलपुर के ऑर्डिनेंस फैक्ट्री म लगिस आग, 11 लोगन चोटिल। जम्मू कश्मीर म एनआईए के टीम उधमपुर ब्लास्ट साइट बर पहुंचिस। मुकेश अंबानी ला अब मिलही जेड प्लस सिक्योरिटी, आईबी के सिफारिश बर गृह मंत्रालय के फैसला। सीएम रहूं कि नहीं, सोनिया जी करही फैसला, अशोक गहलोत के बयान। ब्रह्मपुत्र म 30 लोगन ले भरे नाव पलटिस, असम के धुबरी म हादसा, स्कूली लइकन अउ अफसर संग सात लापता। सुप्रीम कोर्ट के फैसला, सबो महिला सेफ अबॉर्शन के हकदार, शादीशुदा अउ अविवाहित म भेदभाव असंवैधानिक। ओडिशा के बालासोर म एक फैक्ट्री ले अमोनिया गैस लीक, 25 ले ज्यादा महिला मजदूर बीमार। राष्ट्रीय महिला आयोग के पहली अध्यक्ष जयंती पटनायक के 90 साल के उम्र म होइस निधन। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।